नमस्कार जोहार रौरमन देखो थी प्राइम सादरी रौरमन के साथ मैं एनएम क्रिकेट दर्शकगण रौरमन के बता दे चाहूँ कि प्राइम सादरी विशेष करके उपस्थित हुई चुके मादरी खंड अंतर्गत सिंघानिया चाय बागान में, जहाँ की दर्शकगण रौरमन के बताए चाहूँ विशेष करके पश्चिम बंगाल में 6 ठो विधानसभा सीट कर लेकिन उपचुनाव हो जाते आने वाले दिन 13 तारीख से के लिए निर्दलीय उम्मीदवार परिमल उरांव जी लगातार प्रचार प्रसार में जुड़ल है। इस दौरान ही सिंघानिया बागान में आज आए पहुँचे तो आवाहन बात करो निर्दलीय कैंडिडेट परिमल उरांव जी से का का मैनिफेस्टो में उकर विशेष रूप से रखल जाए और I mean मजदूर मन भी यहाँ आए, स्थानीय सिंघानिया चाय बागान कर मजदूर मन का का विषय वस्तु एक जमीनी स्तर में जाने का प्रयास करो थे। तो हम बात करो सर जोहार, प्राइम सदरी में राउर के बहुत बहुत स्वागत है और विशेष करके राउर के हमीन उपचुनाव कर लगिन एक पर बधाई दे सकिन और किस तरह से प्रचार चलो थे और किस किस विषय लेकर और प्रचार करते? सबसे पहले प्राइम सदरी के बहुत बहुत धन्यवाद और जोहार जितना भी दर्शकगण है। साथ में हमार मादरहाट विधानसभा उपचुनाव में जितना भी हमारे क्षेत्र पड़े सबके मोरदाने से जोहार जाना। तो हमारा आज उपचुनाव में देखे सकाते जे बड़े बड़े राजनीतिक दल मन आए किंतु मन कर मैनिफेस्टो का है हमारे सभी कोई देख ली, किंतु हमार जे मोए जे आज विधानसभा उपचुनाव में लड़ाई करा तो कर में मूल हम इनकर मुद्दा चाय बागान कर ली के चाय बागान में मिनिमम वेजेस राज्य सरकार से जल्दी घोषणा करे पड़ी, ये हमारे डिमांड है। साथ ही में हमारे चाय बागान में ज़मीन कर पूरा अधिकार लगी। साथ में हमें प्रत्येक चाय बागान में हमरे जानी न जे हमार चाय बागान जहाँ है वहाँ किंतु नदी नाला ठीक से ब्रिज नहीं के, किंतु नदी नाला में तो उस जगह से हमारे स्कूल आवे के लिए छुआ मन के या हॉस्पिटल आवे के लिए पेशेंट के कितना दिकदारी होल। उ चाय बागान मन में हमरे मन स्कूल कर लगिन बस हमरे मन प्राप्त करे कर व्यवस्था करे कर लगिन हमरे मन लड़ा थी। साथ में हमारे चाय बागान में ठीक से एम्बुलेंस आज तक नहीं खे उ मन कर हमरे व्यवस्था कराई कर लगिन हमरे मन आज किंतु लड़ाई करा थी। सर जैसे नामिन जाने सकिन कि यह साल लोकसभा चुनाव में अलीपुर कॉन्स्टिट्यूंसी से राउरे निर्दलीय उम्मीदवार कैंडिडेट खड़ा कर रही, जहां की हमें देख सकिन राउर विजय हो नहीं सकली, लेकिन आमतौर पे इकर आगे भी जितना भी मादरी खंड अंतर्गत से जितना एमएलए एमपी वगैरह मन हुए हैं उमन उस तरह से काम करे नहीं पार लाए, इस विषय में का कहे चाहिए और ई बेर फिर से राउर खड़ा ली यह साल तो उस तरह का प्रेफर कर पारली राउरे की जमीनी स्तर में जाके आदमी मन कर दुख सुख बुझे पारली। आमतौर पे एक बार इलेक्शन लड़ल बाद में कैंडिडेट टूट जाएला हार जाएला, लेकिन राउर कर का कोशिश रहे कि फिर से राउर खड़ा? बहुत अच्छा बात है कि जे हम लोकसभा में 2024 में हमारे मन लड़ाई कर ली। हमार जे एखन मुद्दा रहे वही मुद्दा मन हम चाय बागान कर मुद्दा लेके और इस क्षेत्र के विकास कर लगे हमारे 6 शेड्यूल जो मुद्दा है उके लेके लड़ रहे, किंतु हमरे जब लोकसभा 2024 में हमरे मन लड़ली से अगर एक तो चीज़ यूथ मन इकर में बहुत इंटरेस्टेड देखा ले जे यूथ मन के आगे आवे के लगी और यूथ मन इंस्पायर हो वो यूथ मन के दिख के और हमारे जे बूढ़ा बूढ़ी माए बाप मन है जे मन चाय बागान में पत्ता ही तुरंत है उ मन कर जे डिप्राइव करल वंचित करल जाए तो मन हक कर लगन उनका अधिकार कर लगन इके देखते हुए किंतु मैं फिर से मैदान में देख लो जब मादरहाट उपचुनाव में इस क्षेत्र में और भी विकास कमती हुई है। जैसे हमारे मन देखे के सिंघानिया चाय बागान हुई गलक, साथ में हमारे बगल में नांगडाला बांधापानी जयवीर पड़ा हुई गलक, किस तरह से उस जगह मन में जा फले मन डिप्राइव किंतु हमारे मन देखे सकें, किंतु वही उद्देश्य से लेके किंतु मादरहाट उपचुनाव में हमने मन लड़ाई में उतरी। जानकारी के लिए बहुत बहुत धन्यवाद। विशेष करके हम बात करो यहाँ स्थानीय मजदूर मन है वाकई में जे राज्य सरकार कर जे पॉलिसी मन है कि स्कीम मन है वाकई में जमीनी स्तर में ओके इम्प्लीमेंट करल जाए, अगर इम्प्लीमेंट करल जाए ओके लागू करल जाए तो वाकई में ओकर असर कितना देखे मिलता है। फर्स्ट हम बात करो एजुकेशन कर राउर के जोहार प्राइम सदरी में स्वागत है। विशेष करके हम बात करो जिस तरह से राज्य सरकार पिछले 15 साल से है टीएमसी कर सरकार और नया नया पॉलिसी लाने ला, विशेष करके हम बात करो पढ़ाई कर विषय में जैसे सरकारी से किताब मिलो थे बैग मिलो थे स्कूल का जितना सुविधा है सुजोग सुविधा मिलो थे, लेकिन छुआ मन का वाकई में उसन पढ़े लिखे पढ़ो थे नी खाए पढ़े में एकदम ना खाए। मो तो मुके दुख लागेला मैं आज पढ़े के लगिन पूछला मैं बता तो सरकारी स्कूल में जाए ना छुआ माने, लेकिन जाए लेकिन का पढ़ के आवे ना। आज मैं देखो ना मोर घर मोर बेटा ट्यूशन पढ़वाला उ छुआ 4 क्लास में पढ़े थो कहेला, लेकिन आई के देखो ना ओ आ काका उ भी नहीं सीख रहेला ABCD के भी नहीं सीख रहेला, लेकिन का पढ़ुआ ना वहाँ सरकारी स्कूल में। अच्छा और जैसे कि और भी पॉलिसी है जे सब लिखे सरकार तो दावा करेल कि जमीनी स्तर में काम होते, जैसे 5 डिसिमिल जमीन ये पूरा डुअर्स से है के ये डुअर्स आदिवासी मन कर है के कहीं के हमन के पता चलेला और यहाँ सरकार कहते 5 डिसिमिल में जमीन देबो सबके हाँ करो अधिकार देबो जमीन कर, ई बात मेरे लिए कितना सहमत आ रहा है? 5 डिसिमिल जमीन छोटे बड़े जमीन के रौरे लिए खुशी रहा भाई? नहीं, हमिन के जितना जगह है हमिन जितना एखन आही से अधिकार हमिन के पूरा लागी। आ उतना बड़का जगह में आदमी के दुई भाई यहाँ दुई ठो बेटा है, उ दुई ठो बेटा के मैं इतना एखन जहाँ तक आही सहाँ रही होल तो उ ठिन मोर बेटा ले बना देबो बारी बाटे ई आहे से ठीक है कह के दोनों ले हो जाए। लेकिन आज का भाग नाइप के दबा है लका दुई ठो बेटा रह सकबाई। हाँ अच्छा हमें और भी बात करो मजदूर मन है। हमें दूसरा बात जे मेजर पॉइंट है चाय सुंदरी योजना पश्चिम बंगाल राज्य सरकार द्वारा ई चीज़ के लागू करल जाए और बहुत जगह में मुजनाई चाय बागान देखो हमें हुआ 500 से भी अधिक क्वार्टर बन चुके जे कि छोटे छोटे क्वार्टर है जहाँ आंगना और बारी का कोनो आता पता ना के एक लिए बहुत कोई सेटिस्फाइंग है, बहुत कोई अनसेटिस्फाइंग है। तो ये विषय के लिए हम जब चाय मजदूर चाय सुंदरी योजना जो है ओकर हिसाब से जो सरकार घर देबो कहते ए घर के लिए का जाने के चाहिए रहो का कहिला हमने उ घर के नहीं लेवे चाहिए का नहीं लेबा उ घर के। हमनी के परिवार बगरा ही तू छोटे बड़का घर में रह के कोनो होबी। सरकार तो कहते उकर में जे मजदूर मना है एकदम आराम से रह अच्छे से रह सब सुजुग सुविधा मिली। 5 परिवार रही, 5 परिवार में उ घर में तो होबे नहीं घरी तो कोन हुआ रहो। हमने के तो बड़का जगह जे आहे हमार एखान ओहे जगह लागी, ई छोटका उ घर देगी कोनो फायदा ना। अच्छा रौरे के घर में बारी है, बारी है, आंगना है, आंगना भी है, उठे बैठे के आदमी मन सुविधा हाँ, है सुविधा होवे। और जे चाहे सुंदरी योजना करते हैं जो क्वार्टर मिले ओकर में बारी आंगना है कोनो ना के बैठे के लिए भी सुविधा ना तो रौरे के उ घर ठो नहीं लागी, नहीं लागी। और सरकार लेवा के होले का करी रौरे हमने नहीं लेवे के चाहिए, नहीं ले नहीं। I mean ई विषय के लिए I mean Parimal जी से बात करब का कहे चाहिए दुई ठो मेजर विषय रखले I mean education policy के लिए और चाहे सुंदरी योजना के लिए। रौरे मन तो सुने सकले हमार जितना भी दर्शक मन है जे हमार चाय मजदूर खुद कहते हैं जे आई जुमन ना खुश है एजुकेशन जिस तरह से सरकारी स्कूल में पढ़ाई हुए ना कर बराबर आज टीचर मन आवत है जस्ट किंतु हमार जहाँ भेजा थी आसरा करके हमार टीन एक तो बात मैं बेर बेर कहता हमार टीन मिनिमम वेजेस नहीं हुए कर वजह से हम बहुत कमती में हजरा पाविन तो उकर में अच्छा स्कूल है तो हमारे मन पढ़ाई नहीं सकें तो हम इन काम आसरा करें सरकारी स्कूल में वही बात के तो कल सरकारी स्कूल में भेजा था किंतु वहाँ पढ़ाई नहीं के शिक्षा नहीं के तो वही चलते बहुत दुख कर बात है कि जे स्कूल के हमरे मन एखान भी कहा तो इस जगह से जे हमरे चाय बगान कर स्कूल के मैं हमरे मन डिमांड कराती और मैं खुद डिमांड कराते इंग्लिश मीडियम स्कूल में कन्वर्ट करे के ताकि हमार छुआ पुत मन पढ़ाई लिखाई में किंतु एखान तक पीछे नहीं रह भाई इकी किंतु हमरे के बताए के लेकिन हमरे इंग्लिश मीडियम में तो मोटा रकम दी हमरे मन पढ़वाए नहीं सकब छुआ मन के किंतु हमरे मन कहते जो स्कूल के यदि इंग्लिश मीडियम कन्वर्ट कर दिए आज इंग्लिश कितना जब प्रायोरिटी दो आता है तो इंग्लिश मीडियम में होना चाहिए यही हमरे का डिमांड है कि सीपीआईएम के सरकार बहुत लंबा समय तक रहा। विशेष करके हम बात करो कांग्रेस टीएमसी और बीजेपी ऊपर लगातार जे जनता है विश्वास दिखालक और जैसे विश्वास दिखालक उस हिसाब से उमन के काम ठो नहीं मिलक और निर्दलीय कैंडिडेट के तो बिल्कुल ही अनदेखा टाइप कर कह देना। लेकिन ई बेर राउर कर चेहरा देखे कहीं ना कहीं एक आशा लागत है आदमी मन के उ विषय के लिए का मैं जाना था जो लोकसभा में लड़े कर पहला बार जब लड़लो से घड़ी एक तो नया चेहरा दिख के बहुत यूथ मन किंतु जाइक के आला है किंतु वही मन के इंस्पायर दिख के और हमार आयो बाबा मन जब दिख के जब बहुत ठीक बात बदलातीस ठीक बात के उठातीस इके मोके बहुत आसरा लगलक जे नहीं मोके फिर से मैदान में आवे के लगी जे नहीं मोके उ मन कर मुद्दा कर बात बोले के उ जे यूथ मन कहता है नौकरी चाकरी नहीं के उ जे माए बाप मन कहते चाय बागान में मिनिमम वेजेस लागू नहीं के उ मन कर दुख के सुन के मोके बहुत अच्छा लगलक जे नहीं मोके फिर से लड़ाई भाले में एक बेर हारलो किंतु कहलक दूसरी बेर मोके लड़ाई के किंतु अंजाम देवे के लगी वही लगिन में किंतु लड़ाई के लड़ा था। Thank you राउर कर समय कर लगिन। दर्शकगण राउर मन के बताए दे चाहूँ कि आप प्राइम छदरी इलेक्शन और इलेक्शन ना जो पहुँचात ले I mean आदमी मन से बात करो उन कर विषय वस्तु को जाने का प्रयास करो जिस तरह से परिमल जी बता लाएँ कि इस विषय के लिए हम मुद्दा के रखो थी और निर्दलीय कैंडिडेट है जहाँ की निर्दलीय के इग्नोर करल बराबर करे ना और अलग अलग पार्टी में विश्वास विश्वास करें न कि विश्वास टूट जाएगा क्या हमें पता चल। तो प्राइम छदरी लगातार उपचुनाव के लिए जितना भी अपडेट्स राउर मन तक पहुँचा तो जुड़ाल रहू प्राइम छदरी के साथ। जोहार।